गीतड़ू दे पिच्छे भाव दा ते अपना स्थान ऐ, अपना टकोह्दा थाह्र ऐ, पर गीतड़ू जेह्ड़े खास करियै प्हाड़ी शैली बिच गाए जंदे न। अज्ज गीतड़ू कन्नै बी तुहानू रूबरू करा करने आं। रामनगर तसील दे बिच इक घोगड़मार दा ग्रां, जेह्दी संस्कृति, जेह्ड़ा इतिहास अस तुहाड़े कन्नै सांझा करा करने। अज्ज साढ़े कन्नै एह् टीम जेह्ड़ी ऐ, एह् अपने डोगरी गीतड़ू गीत बी। भाई जी, हुन गीतड़ू सुनना ऐ, कोई अच्छा जेहा सोह्ना जेहा नच्चियै सनाओ। करो जी। अहें तेरे नाम दा शेर बोलेआ ते लाज रक्खेआ बिच। अहें फौज दी नौकरी बुरी ओ देओ नेईं जाना, मड़ा फौजा दी नौकरी बुरी ओ देओ नेईं जाना, मड़ा फौजा दी नौकरी बुरी ओ देओ नेईं जाना, फौजा दी नौकरी बुरी ओ देओ नेईं जाना, फौजा दी नौकरी अहें घर निं मिलदी ओ भज्जी दी सोटी। घर निं मिलदी ओ भज्जी दी सोटी। ओए उत्थै ना मिली नी बंदूक भरती होई जाना। ओए उत्थै ना मिली नी बंदूक। ओए उत्थै ना मिली नी बंदूक। तेरी शादी भी करो मड़ा, अपने वो फर्ज पूरे ते जोरो नहीं जाना। फौजा दी नौकरी बुरी, मड़ेआ नेईं जायां। घर निं थ्होंदी द्यानी, उत्थै थ्होंदे चिट्टे चिट्टे नोट। दोस्तो, फौजा गी नेईं जाने बी आखा दे ते कन्नै कन्नै फौजा दे बगैर कम्म बी निं चलदा। ते ग्रां दे गै माह्नू न दोस्तो, जेह्ड़े कसरत करियै, अपनी उच्ची ढक्कियां चढ़ियै, खेतरें च हल बाहियै ते फिर अखीर दे बिच साढ़ी देश दी रक्खेआ लेई फौज च भर्थी होंदे, सीना चौड़ा करदे न, दुश्मन दे दंद बी साढ़े डोगरे खट्टे करदे न। ते अज्ज एह् डोगरे खुशियां मना करदे न, अपने सांस्कृतिक, अपने पारंपरिक जेह्ड़े गीत ओह् गा करदे न। साढ़े कन्नै इक नौजवान ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। ते खास करियै डोगरा एह् विरासत जेह्ड़ी ऐ, लुप्त होआ दी साढ़ी भाशा दे बारे च इं'दे केह् ख्याल न, ओह् बी थुआढ़े कन्नै पजाने। भाई जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम हरजीत सिंह ऐ और में पेशे कोला टीचर ऐ। टीचर व्यवसाय जेह्ड़ा सचमुच ऐ कि साढ़े देश दे, मतलब, तरक्की वास्तै, उत्थान वास्तै अगर अस नौजवान गी जागरूक करने दे बिच सब तों बड्डा हत्थ जेह्ड़ा ओह् जागरूक ऐ। एह् आखना चांह्दे, खास करियै एह् दूर दराज दा इलाका और इत्थूं दे लोक बी अज्ज अस दिक्खा करने कि साढ़ी भाशा बोलने कोला शर्म मसूस करा करदे। बिल्कुल, बिल्कुल, तुस बिल्कुल स्हेई आखा दे।